जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। महंगाई के विरोध म पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम शुक्रवार बिहनिया 10 बजे ले दोपहर 1 बजे तक राजधानी के शास्त्री चौक स्थित पेट्रोल पंप म प्रतीकात्मक धरना म बैठिस। बता दन के पेट्रोल अउ डीजल के बाढ़त कीमत के खिलाफ अउ ईंधन के कीमत म करे गए बढ़ोतरी ल वापस लेहे के मांग ल लेके कांग्रेस ह पूरा देश म पेट्रोल पंप के आगू प्रतीकात्मक विरोध प्रदर्शन करत हे। ए सांकेतिक विरोध प्रदर्शन के दौरान पेट्रोल, डीजल, रसोई गैस के कीमत म होवत लगातार वृद्धि, अभूतपूर्व आर्थिक मंदी, बाढ़त बेरोजगारी अउ सब्बो जरूरी सामान के आसमान छुअत कीमत ले आम जनता ल होवत परेशानी कति ध्यान आकर्षित करे जाही। बिहनिया ले होवत बरसात के बावजूद मोहन मरकाम धरना देहे बैठ गइस। संग म राज्यसभा सांसद छाया वर्मा, विधायक कुलदीप जुनेजा अउ महापौर एजाज ढेबर के साथ दर्जन भर पदाधिकारी मौजूद रहिन।